की जय। दर्शक दूर रहा, दर्शक दूर। थोड़ा, थोड़ा दूर, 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 दूर। विषय लिदो। हाव। समाज प्रबोधन। वा, वा। सामाजिक। हाव नी। खरीच बात छ। वा, मस्त क्यो विचारो। तांडे माईर तरुण। हाव नी। बुद्धिवान। वा, वा। वस्ती बुद्धिवान। हाव नी। तांडे माईर तरुण मर्यादा बाळ। वा रे वा। वस्ती मर्यादा बाळ। हाव नी। खरी बात छ तिला। हाव। तो वनच महत्वाचं। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। देखो। हाव। व्यसनेती राम रामी घालजो रे। तम छेटी छेटी रीजो। छेटी छेटी रीजो। हाव नी। कहा कि व्यसन के म्हणजे हाव नी। ई घरेरो बरबाद करच। सारी नष्ट करन मेल दच। व्यसन के म्हणजे एकटा टेम खवाळे। हाव। दिवडी करच। हाव नी, देखे नी आपण कोरोनार माई। गुरुजी, हा? आजचा विषय लिदो व्यसने बदल। हाव, हाव, जरूर, जरूर। कि मार काका दादा हो। हाव। व्यसनेती बच जा। हाव नी। काही पडवो छेनी। हा, फायदो छेनी वर माई। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। वरली पाता, वरली पातार मेरा कोनी जोडे, वरली पातार मेरा कोनी जोडे। वरली पातार मेरा कोनी जोडे, वरली पातार मेरा कोनी जोडे। वरली पाता मारे काका दादा पाडे, वरली पाता मार काका दादा पाडे। वरली पाता मारे काका दादा बुडे, वरली पाता मारे काका दादा बुडे। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। देखो। हाव। वरली पथा। हावनी। रमेर कोनी छोडे। हावनी। वरली पथाती मार काका दादा बुडे। हाव। खरी बात छ। आई जाणार एखादी ती कायच काही तो ना आता दारूवाले। एवढी छेनी तिला। हा, मिठे डाक लोकच गबूर गबूच बाई हलके फिलके छे। सेवालाले भंडारो हेतो तो। हावनी। जन मन जखोणी। हा। आखरेर विनंती हेती। हाव। पण मार तारीख जकोणी दुसरे गामर। हावनी। कहा? ओवडी जास्त मळ रे तेन तोन। एक जकोणी। हा। काजळेश्वर तांडा। वा, वा, वा। एक जकोणी भिंडीमाला। हावनी। आणि एक जकोणी दगडी पार। दगड पारवा। दगड पारवा। हा, नामचं वर बिना पयार घरचे येत। ये तीन तांडे तो अतरा काही नाम सुनाव लोक। अरे बापरे, एवढी म्हणजे बुलढाणा जिल्हा एक नंबर के म्हणजे दगड पारवा। खरी बात छ। अकोलार माई। नामेर जखोणी वर्षाव होच। हावनी, नामे सरीक लोकच बाई आते रे। ये तांडेर जखोणी। हा बा। वर्णन करे जायनी। हावनी। कि कुखरन येनो कौतुक करिया। कौतुक करिया। हा। अतरा ये तांडेर महान कीर्ती छ। हावनी। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। येसनेती राम रामी घालाजो रे, तम चेटी चेटी रीजो। हे दारू बीडी पियेर कोनी छोडे, दारू बीडी पियेर कोनी छोडे। दारू बीडी पियेर कोनी छोडे, दारू वरली पत्ता। वा, वा। केर अच्छो करती आयच। देख रे छनी। अरे, तम कतराई पर काव, तम कतराई काई को। एवढी छेनी महाराज। हाव नी, एवढी आच्छे लोक छ। पण आपणे सामू। हाव नी। कोनी? पण आपणे सामूच। हा, आपणे सामूच। जास्तीत जास्ती। एवढी छेनी, एवढी अजिबात तो छे आय जणार देख रे। आच्छेची एवढी लोक। हा, एकदम एक नंबर। हा? ये सने दी राम राम गेला दो रे, रामा देवी देवी री दो, ये सने दी राम राम गेला दो रे, रामा देवी देवी री दो। देखो, हा, वा। ये येसनेर पाई आपण लार पडगे। हाव नी। सेवकेरे कनेती करज काढारो, सेवकेरे कनेती करज काढारो, सेवकेरे कनेती करज काढारो, सेवकेरे कनेती करज काढारो। हिबे कोनी पिसा फसे खने मारो, रामा देवी देवी री दो। हिबे कोनी पिसा फसे खने मारो, रामा देवी देवी री दो। हिबे कोनी पिसा फसे खने मारो, रामा देवी देवी री दो। देखो, सावकारे कनती कर्ज काढला छा। सावकारी। येसनेर पाही। हाव। पस पिसा फिटेनी। हाव नी, पस फाशी खायेर टाइम आ जाव। कहा? हा। कि वो कर्ज हे जावच। हाव नी, कर्जबाजारी वे जावच घर। पस काई काचा शेवटी? हा। आत्महत्या शेतकरी। हाव नी, आत्महत्या। शेतकरी लकादाचा। एवढी वरली सारी बर्बाद हे जावचा। अन पस शेवटी टाइम आगो की लोक कच गरीब छ रे, लका दो कच वरली जाव। शेतकरी आत्महत्या। बाई कामे माही गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। बाई कामे माही गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। हे, हे, बाई कामे माही गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। ए बाई कामे माही गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। हाव, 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 हाव। देखो, हा। ये येसनेर बाई। हाव नी, बाई कामे माई गुंगो। माटी हेरो रे अंधा धुंध। वो पेवाळे घरे रे बाई मालम रच तोन काई मालम। बाई तर कोणी काई करच तिला। पेवाळे सरको मनक्या लाभेनी बाई ये धुंदे तो। वो कामेर माई गुंग रच रे। हाव नी, बाई कामेर माई गुंग, घरेर माई डाळ कांदा जतराई काई पर ले जान मोकळो चोकळो कारभार सामन आरो टेम पालेन बेसच। बाई तर कोणी 7 वाजता चली जावच तो सांजेर 7 वाजता घर आवच रे। हाव नी, दन भर राबच, दन भर माणेर। हा। अन सांजणा ताणीन बी। ए बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। ए बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। हे, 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 सारा दन काम कर, घरे हूँ सांजा। हा, हा। कतरा को आट काढू येर दोई सांजा। हा, हा, हा। मारे खाणू लागत रे आंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। ए, हे, सारा दन काम कर घरे आऊ सांजा। अतरा को आट काढू येर दोई सांजा। ए, ए, मारे कतरे आंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। ए, बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। ए, बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंधा धुंधा। हाव, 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 हाव। देखो, हा बा। सार दन काम करू। हाव नी। तिला हुकारा। हा। घर आऊ सांज। हाव नी, सांज वणा आवच बाई। कतरा को आट काढू। हा। उकछ। हाव नी। येरो रातन दन कतरा को आट काढू। येरो कतरा को आट काढू बा। दगड पारवार कोनी बना। हा नी, आपणे सामूर केती जो। हा। माणेर झडपी ने तरलो। आपणे सामूर है। हा, आपणे सामूर है। बाई दन भर राबताणी ना आवच। कतराक आट काढू ये रात्रन दन। ओ, कटाळा जावच पण लगावच माहिती कडी। हा। पछा? हा। बारीक बारीक चेपी करच पच। हाव, कडी लगान माई खरप्या नाकच भाई। दारूवाळेर म्हणा। हा, इज्जत करच वो, लक्ष्मी इज्जत करच माटीर। अन भाई आता आणि। पण इज्जत कत करच, जत ये लोक छ वतेरंग इज्जत करच। न कधी मानो तो बकडी भरन घरेर माई ले जावच। कडी लगान माई खरप्या टांगदच। अन लगाव पच वोर वोल्टो झडपणो। खरी बात छ। भानान केई नी दारूवाळे कडे मनमारी करतानी। केच नी ना। अजिबात तो केई नी। वळो वळो जर चालू तो जास्ती। रातेन कळो कसेर चालू येतो, हमार दोई जणा कत हम बोल रहे थे कच। हा। करई कोच काही दारूवाळो भार आतानी मन झडपी करत। हसी मजाक चालू आहे। दोन जर कधी पूछे बाई, काल रातेन काही कळो वळणेर झडपो तो कच मार बापडी मग। करतानी केच बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंबा धुंदा। बाई कामे माई गुंगा माटी हेरो रे आंबा धुंदा। हे घर दार वेचन कबची बळद। बाल बच्चा बिरन भी केती लगा दा। बोल बाई, बोल। बोल रे। ये नमा सोबना, मारी हेरो रे आंबा धुंदा। बाई कामे माई गुंगा, मारी हेरो रे आंबा धुंदा। हे घर दार वेचन कबची बळद। बाल बच्चा बिरन तो भी केती लगा दा। देखो, हाव। घर भी वेच नाको। हाव नी। बळद हेतोय खुट्टा पर। हाव। ऊ भी वेच नाको। देख, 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 चालू जोडी, लाकेर जोडी। जना पच। हा। बाईच कोणी संतापे माझा। हाव नी। जना पच वो काही कच दिला। हा। घरदार वेच नाको वोची बळद। हा बा। येर जीवेन मसोबा चाब। हाव नी, येर जीवन कला मसोबा चाब। अन काही अंधाधुंद हेरोच। हाव नी। करणो तो काही करण। हा। बापूजीर बेटी छ। हा। करतानी। देखो, सन वर्षेरी आई दिवाळी पामणी। हा, भाई आयो कोनी भेने न छुटी रोवणी। आज जखोणी। हाव नी। बापूना। हा। 12 दन हे 12 छ नी। हाव। तो सारी भेना। हाव। एकच भेन छ बाई, एकच। हा, काका बाबारी। हाव नी। ये सारी भेना जखोणी जमा हेगी छ। एकट्ठा जमाई। बापूर जखोणी शेवटेर दिवाळी मनारी। हाव नी। भाईर जखोणी। हा। दुःख निवारण कररी छ। हो, भाईन कच, भाईन सेरायवाळी तो फक्त एकली भेन छ बाई। कुण सेराई तिला? भेन, भेन। भेन सेराई। हाव नी। भाई जर। हा। नसाबेन बी जर कोणी ही। अहो, नाही नसाबी, कधी ढोर चरान लातोय तरी पण नसाबी। नाही की नसाबी हिरा। हा, वकील नकानी बनो, नकानी बनो हे तरी पण वकील। वकील हिरेना। ई केवाळी फक्त एक भेन छ बाई। एकच भेन छ। वरच मालम रच भाईर दुःख कसो रच जे। सन वरसेरी आई दिवाळी पामणी। बाई हो गोरी नाही रोणी। सुनी रे रे बाबू रे जवानी। देखो, हा बा। दुरेती डुंगर दिसावा हारो। हावनी। ए भिरेना? हा। तार दकणी भेनेन छेनी रे सहारो। हावनी, मार कलागे याडी बाप चले गे। हा। अन तार मार जबाबदारी कला, अब तापर छ बापेर माया देणु, याडीर माया देणु। तापर सोपा की रे हिरा। अहो, आजेती कला गई तापर जबाबदारी सोपा ईच। खरी बात छ। अन भाई करू भेनेन रुटो मत दीजो। रुटो मत हेस रे। करतानी भेन कळकळीती रोव छ की बापू न कधी तोन साल मिना दी मिनाम जमतो, ये पण सालेम 6 मिनाम ये कोणा तरी मा भेनेर आशा मिटावजो। तो भेन कळवळा कर री छ। हवा। ही मोबी हिरेणा। हमने। तार सावळी सुरत। हा, मार ध्याने परच। तू दखाळन जो रे। हवा। 6 मिनाम तरी आजो। हावनी। पण तारो संदेशो द। हावा। भाई भेनेरो जिवाळो। एक छ। अनुभव आयो जना। हावनी, वो भेनेन कळो, भाई। कळो। हावा। अशी जखोणी। हा। तिला। हावनी। भेन जखोणी। हावा। भाईन बंधनेम बांधी। हावा, हावा। करतानी के सना वरसेरी आई काळी पापे। आई कोणी गेले आई रोणी। रे। बाबुरी जावणी। जन भेन कळवळा कर री छ। हावनी। ई आपणो, ई मारो भाई यूट्यूब वाळो विसुदा। हा बा। भेनेवर भजन चालू छ करतानी खटन खटन बोले रो छ, भेटन चाल रो छ, सर, रात नींद बन ले रो। 10-12 चिलटा भलाई कानी आखी भर जाव, करतानी चश्मा लगा दो बात। येनच कच तिला भाई भेनेरो जिवाळो अनुभव आयो जन कळो। हा, अनुभव विना कळेनी। ए वीरना तार दकणी भेन छु रे। ओ, एर कला आशा मिटायस रे मारो बाप। तिला। हा बा। कसो बिजर संकट आय। हो, कवडाई संकट आय, जब भेन उड्यांग उबरी रे जावच। भाई जकोणी। हावनी। भेने सारू हुबो हाबो रच। हावनी, करतानी तो तुमन मावणेर घलटाती हिंडीची, लार लार ले हिंडीची। वणान घलटी हिंडीची। कारण भाई चु करतानी। खरी बात छ। हा, दुसरे काही खरं आहे, दोई भाई खापीन सटमट गबूर गबूर चल जाव। अन कसो बी जर। हा बा। भेनेन सासरो हेतो ही। हाव, कसोई सासरो रे द। सासरो बी खेटिय। हावनी। पण बंदी आत्मा याडी बापे सामू रच भाई पर। हावनी, बंदी आत्मा और भाई सामू, मार भाई खादो छ क न खादो छ। भोजाई। हा बा। न बी जर बोलती ही। हाव, तरी बी वन मारोणी करन कछ। मळा छ। हावनी। तो काई कछ? हा, मारोणी भावजो। मारी मारोणी भावजो। हावनी, 2-4 सालेम एक वणा तरी लावजो क लागो न, पण मिना दी मिनाम लाय तो। अशी नणद छ। हावनी। माया अपार छ रे। कोनी, एवढी भोजाई भारी मिठी डाक बाई हो। आपणे सामुरीच खराब छ। आपणे सामुरी खराब। खरी बात छ। भारी बला। सनावर सेरी आई, आई, अरे, अरे, अरे। आई, आई, कोनी रे, आई, कोनी। सुनी रे, रे, रे। बापुरी जावानी। हे, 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 बड़ा डूंगर सारी दुनिया देखा। सारी देना कुण देखा। मन सदारी मारी मने जोगड़ी सना तेरी आई दवाई पानी। भाई आए कोनी मिले ना आई लोनी। सुनी रे रे। बापुरी जावानी। देखो। हा बा। हा, यूट्यूब पे आओ, डिलीट करो। For insurance and होड्यांग कनी। Investment. हा। DD Banjara YouTube channel. वा, वा। ये आपण दिलीप तुकाराम पवार भ्या। हावनी। येनूर सामू। DD Banjara YouTube channel Dilip Tukaram Pawar. हा, वा। ये मार भाई सामोती। हावनी, केला गो हमार सदानंद बापू को की बापू तमी 51 रुपया आये छ, धन्यवाद, धन्यवाद। कधी कन्सर्ट करे रे तो मैं येनूर ते मला भेट कर दियो और 100 रुपया कमी लेन लगाई। कहा की भाई भेनेरो जिवाळो छ। हावनी, पवार छ करन तो वच कळन केरो छु, नहीं तो दुसरे हात करवू। खरी बात छ। तेरी आई आई पापी। भाई आई रे आई रोनी। सुनी रे रे वीरा। बापुरी जावानी। हे, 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 हा। सारी दुनिया देखच रे। खरोखर डोंगर बळच काई बाई? तार भेनेर आत्मा बळच। हावनी। उज्जेर धेन कळच। हा, डोंगर बळच जे सेन दिकावच, मारा आत्मा बळच केनी दिकायनी। तिला। हा। देखो, डोंगर जर बळो। हा, सारी जग देखच। ढावलेन कछ। काई कछ कनी? मार दादीय। हा, काई की? अन मार माता भेन। हा बा। डोंगर बळच हिरा। सारी जग देखच। सारी जग देखच रे। हा। अन आत्मा बळच। केनी दिकायनी। जेर तेन कळच। हावनी, जेर जेन कळच। खरी बात छ। हावनी। वनवासनी जर भेन रेती ही। हा। अन वन जर न सहारो रेतो ही। हावनी। सारी सनेना। हा। भेन जकोणी पामणी जावछ। हाव। अन वरो भाई जर न आतो ही। हा, देखनी भाई ना आतो ही तो। तो वन कतरा दुःख हेतो ही। अरे बाप रे, सारी दुनिया भरेर दुःख होच बाई। याडी छेनी वर याडीर किंमत कळच। हा, वतच कळ जावच, मारी याडी रेवाळ र, तू मन चटकन लेन मेल देती। बाप छेनी बापेर किंमत कळच। बाप जर कधी रतो बिना चेपलार धाटो आतो, पण मन ले जाय शिवाय रेतो कोनी। भाई छेनी तिला। हावा, वो भेनेन कळच भाईर दुःख कतरा होच जे। जना किंमत कळच। सनवर तेरी आई राई पामी। भाई ओ कोनी घरे नाई रोई। सुनी लगी रे हीरा। बापुरी दावानी। ए, थोडी बांगडी मना कायनी रा। थोडी बांगडी रा कायनी मना। मन सतारीच मारी मने जोगणा सनवर तेरी। भाई कोनी घरे नाही रोणे। सुनी रे गिरे बापू रे गाडी। काई के लागी हिरा? हा? काई के लागी भेन? भेन देखनी। चोळी बांगडी हिरा चाहेनी मन। हा बा। मन सतारीच। हा, दकणी भेन चुरे तार। मारी मनेर जोगणा। हाव। हिरणा तू आजो रे। हावनी, एक वणा तरी आ रे। एक वणा आजो। हाव। तार सावळी सूरत बता रे मन। हावनी। कहा कि हिरणा तारे घर आई हूँ। हाव। मार भोजाई। हाव। मन जर घोडीती बाटी घालिया। अहो, तो मा खीर पुरण खाना ही करन की। शिरापुरी के दिव रे। हाव। मन जर गोदडी सवालिया। अहो, तो मा गादी गलीचे सोना ही करन की। के दिव। हा, ऊच भेन फक्त एक भेनच जगेर माई उकच, भाईर मोठापण करच बाई। तर अपमान कोनी हे दु रे। हावनी। 50 रुपया साडी पेरना हो। अहो, तो 500 रुपया के। क्यों? हावनी। सनवर तेरी आई दाई बाई। आई बोली रे नाई रोई। रे रे रे। आपुरी दाई। देखो, हा बा। हे वीरेना। हा। मग मोठी हेती ती। हा रे। जना। हा। हलके हेते ते एकमेक रेते ते रे। ओ, खोस खोसन बाटी खादे रे। कोळ कोळ बाटी मोभी। हावनी, पंगत कधी ये बाई तो भेन कडे पोटान लेगी। पण ताती टाळो खादी कोनी रे। कोनी खादी रे। तो पछ। हा बा। भाई जकोणी, भेन जकोणी भाई शेरारी छ। हावनी, कोण शेराई बाई? सनावर तेरी आई, आई बाबी। आई, आई, कोनी घरे नाही रोई। सुनी लगी रे बापुरी भवानी। देखो, हाँ। हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। याडी बाप भाई बेन कोनी कोनी केरे छ। मीराबाई तोना। जीवेर कदर छेनी। जीवेर कदर छेनी। हावनी। जकोणी मीराबाई भक्तीर माई लीन र। देख, देख, देख। अन ऊ जकोणी रात बी दन बी। हावनी। कृष्ण, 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 कृष्ण कर। ओर नामेरो धावा करती र। धावा करती र। हावनी। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए हरी बाबा, बाबा, कोनी कोनी केता। ए मीरा तोना जीवेरी कदर छेनी। भक्तीरी पूरी। हावनी। याडी बाप कोनी कोनी केरे छ। भक्ती कीदी बाई भक्ती। हा। ओ मीराबाई। जना पछ रतन सिंग येन केरे छ। हावा, येंडी हेगी कलागो तार छोरी। तार छोरी येंडी हेगी रे। हाव, भरे संतेर मेळे कलागो गुडी रा। पागल बणगी। हावनी। संतेती फुगडी रमरी छ। हावा। पगेम घुंघरा भांदन। हावनी, कलागो राजा साहेबी बरोबर छेनी। हा। कलागो येंडी हेगी कलागो संतेम गाली फुगडी घालरी। मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने, क्या जाने कोई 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 क्या जाने। मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्यामा संग प्रीत दुनिया क्या जाने। हे मावन की सुंदर सूरतिया, मावन की सुंदर सूरतिया, मावन की सुंदर सूरतिया, मावन की सुंदर सूरतिया, मन में बस गई उनकी मूरतिया, मन में बस गई उनकी मूरतिया। लोग कहे मत हुई बावरिया, लोग कहे मत हुई बावरिया। सबसे बड़ी श्याम सुंदरिया, सबसे बड़ी श्याम सुंदरिया। मैं तो कैसी, मैं तो कैसी, मैं तो कैसी पागल प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने। क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने। मुझे मिल गया, मुझे मिल गया, मुझे मिल गया मन का मीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत दुनिया क्या जाने। मावन की सुंदर सूरतिया, मावन की सुंदर सूरतिया, मावन हाव नी। हरी रे मीरा देवेर नाम लेरीच। याडी बाप भाई बहन कोनी कोनी केरेच। मीरा तोन जीवेरी कदर का छेनी। ये हरी रे मीरा देवेर नाम लेरीच। ये याडी बाप भाई बहन कोनी कोनी केरेच। मीरा बाई तोन जीवेरी कदर छेनी। रोहिदास साधु महान ज्ञानी। मीराबाई ओरे संग धरणी। लोक भले निंदा करे। हरी रे मीरा देव नाम लेरीचा। याडी बाप भाई बाप कोनी कोनी केला। ए मीरा तोन जीवेरी कदर छेनी। तिला। हाव। रोहिदास। हाव नी। जातेरो कुण र? हा, चंबार। तो रोहिदास कोई? हाव। ऊच कोणी वरवर कामेर माई मग्न र। हाव नी। अन मीराबाई। हा। जाताणी वरे कुटिया पर। हाव, देख। वर सेवा कर। हाव। जना पछ सारी लोक वो मीराबाई निंदा करे लागे। हाव, हाव, हाव। की आसकस छोरी। एंडी हेगी रे, ई एंडी हेगी मीरा। एंडी हेगी। हाव। अन आंजान जकोणी। हाव नी। वो रोहिदासेर कुटियाम रच। हाव नी। दुसरो वन काहीच दिखाय नी। हो। ये हरी रे मीरा देवेर नाम लेरीचा। ये याडी बाप भाई बाप कोनी कोनी केता। मीराबाई तोन जीवेरी कदर छेनी। हरी रे मीरा देवेर नाम लेरीचा। ए याडी बाप भाई बाप कोनी कोनी केता। मीराबाई तोन जीवेरी कदर छेनी। राजा रतन सिंह रीस भारी आई। तेरे रो पेला दिनो मीरा हाते माई। हे आवडेती घूट घूट पीरीचा हरी रे। हे याडी बाप भाई बाप कोनी कोनी केता। मीराबाई तोन जीवेरी। राजा रतन सिंह रीस भारी आई। हाव नी। काई कीदो? हा। जेरेर पिला तो कोणी? हाव नी, हाव नी। ओर हातेर माई दे दिनो। हाव। आवडेती घुट घुट पीरी छ। हाव। हेलो।